हाव। तमार हुड्या एक बुजावळो करन हुबो छु। अरे वा वा। मन हमारो राम ये मंडळे मायरो र। हाव। आमंत्रित करनाको। अन म आते ताणी आवगो, पण आब मारी हिम्मत खसगी। देख र। हा, रातेन बोलो म भानकेडे। हाव। बनवा बनीर पिक्चर रच काय वो प्रमाणे बोलो, पण आत बनवा बनवी चाले नी। चाले नी, चाले नी। आत कलदार रप्यार नाई बोलू लागे। हाव, टन टन। हा। हाव। अन रात्रभर जीवन चैत्र पर भजने वाळ छ महाराज। वा, वा, वा। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर कितना, सिंहासन चढ़ बैठे। कितने पहरे जंजीर। कितने पहरे जंजीर। हा। हा, मुट्ठी बांध कर आया प्राणी, हाथ पसार के जाएगा। आत मानवेरो काई छेनी, देखता देखता हमारी याडी। 13 दन वेगे। हा, ये मानवे माईती चलेगी, आज 13 दन वेगी, मुक्त वेगी। वेगी, वेगी। हा, असो अबाल हमार माऊली केला। काई? हा, येने कच खरो मरण। वा, वा, वा। खरो? हाव। मरण। हम कती कती चगदान मरेचा, कती कती फाशी खान। हा, पूछ मत महाराज। कती कती पीन ताणी दवाखाने मत। हाव। हनु मरण छ। देख। खरो, अतरा वये वरदेर माई अंताळी चलेगी माता, धन्यवाद मनावा। वा, वा, वा। लगेच, वा। कार्यक्रमेन सुरुवात करा। शाबास। हा, अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराज सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी। वा, वा। साष्टांग नमस्कार माझा गुरु ज्ञाने। पुंडलिका वरद हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की, श्री सेवालाल महाराज की, जगदंबा माता की, ईश्वर सिंह महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज की, शिवचरण महाराज की। सेवा भाया पेलो ना माना रे। पेले पाने मा सेवा भाया। पेलो ना माना रे। पेले पाने मा। पाने मा। वा, वा। महाराज तम हानु कियो। काई? ई का बोलू? देवेना विरुद्ध आरोच काई? को। ई आवगो काई जगे लगेच जाते पर। छेनी। वो हानु छेनी। छेनी, छेनी। सेवा भाया, हो। हमारो कुळ दैवत छ। हाव, हमारो। करतानी वन पेल विनंती करेर छ, वरे आंगा विश्लेषण करन वताय आलो छु का? वा। अष्टविनायक दाता गणपती। शाबास। अष्टविनायक दाता गणपती, हमार सेवा भाया अष्टविनायक का छेनी? छ। छ? छ। सिद्धांत करन वतावण लागे गोविंदा। किया नी। करण केरो भजन। काई? सेवा भाया पेलो ना माना रे। पेले पाने मा, सेवा भाया पेलो ना माना रे। पेले पाने मा। ए, विद्या बुद्धिरो बळोती दातार। तारे हाते मा सत्ता। ए विद्या बुद्धिरो बळोती दातार। भले, भले। तारे हाते मा सत्ता। विद्या बुद्धिरो बळोती दातार। तारे हाते मा सत्ता। ए विद्या बुद्धिरो बळोती दातार। मालक मारलो दुहा करा। पदरे मा नाको भिका। कवी रे मालक मारलो दुहा करा। ए पदरे मा नाको भिका। वाह भाई, वाह भाई, वाह। ओ हो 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 हो। एर बाद हमार महाराजेर सत्कार भीमराव प्रताप राठोड करी। आओ। तो ए भजनेन सामळ हमारे भीमराव प्रताप राठोड दूसरे नंबरेर बेटा, ए भजनेन सामळ तणी 101 रुपया दिनो, जय सेवालाल। धन्यवाद, धन्यवाद। याडी जगदंबार आशीर्वाद, श्री सेवालाल महाराजेर आशीर्वाद। सामकी याडीर आशीर्वाद। सेवालाल महाराज की जय। हमारो कनीती प्रेम देवाळा हमार मदन महाराज, हा, हा। डोळा पांगरा, ए महाराजे समुती हमार झिलकरी जोडीने 51 रुपया सप्रेम भेट देमा आये छ। धन्यवाद। धन्यवाद। याडी जगदंबार आशीर्वाद। हा। हा। सेवा भायार आशीर्वाद। शाबास रे। उंदुरे साथोसाथ प्रवीण शामराव राठोड, वो भाऊ सोमती सुद्धा 21 रुपया झिलकरी जोडीन सप्रेम भेट देमा आये छ। धन्यवाद। हा। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। वा, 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 वा। हा, अब मार लाडकी भेने बी दच। काळजी मत कर गोविंदा तू। काई ताण लेर काम छे इथून। हा। येरी तोन कत कमी छ। म्हणजे? तू कत एक दन घर छी काय? जाऊ चू कत? निरा छापच रोची। लावणी रे। छेनी? हा, हा। ऊ छेनी मारकन। मार रमेश भियान मालम छ, रमेश भिया। मग कती आऊच का पंचायत समिती, तहसील, police station, collector office छेनी, जिल्हा परिषद छेनी का? खिचडी भजा खायन जावत खाली हो। छेनी। करतानी सेवा भायान विनंती करा। हा, हा। हा, ई जीवनेर माई आयचा देखता देखता मामी चलेगी। चलेगी। एक दन आपण जायवाळ छा। हा। करतानी मारे एक भजन छ। घडीरो छेनी भरोसो। घडीरो छेनी भरोसो। ए भिया, घडीरो छेनी भरोसो। घडीरो छेनी भरोसो। ओ, हर जागे पर जाय ते मन तेरवी री महाराज। हाव। गंगा पूजन रेद। रेद, रेद। हाव, पण मन हाई भजन लेवू वाटच। का? हा, रामराव राठोड ये भाऊ समुती 101 रुपया सप्रेम भेट देमा आये छ। धन्यवाद। घडीरो छेनी भरोसो, पलेरो छेनी भरोसो। आपणे याडीरो छोरा, मन हानु अंगाडी केतो तो नी। हा, ओर समुती 101 रुपया सप्रेम भेट द्यायचा। धन्यवाद। सेवालाल महाराजेर आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। हा। घडीरो छेनी भरोसो, पलेरो सुद्धा भरोसो छेनी, अबाल महाराज केला। छेनी, छेनी। घडी म्हणजे? काई? गोविंदा, घडी म्हणजे? हाते परेर। घडी म्हणजे हाते परेर। तू येंडो कोची काय? झील कर कर। घडी के हाते परेर छेनी महाराज। अरे घडी म्हणजे श्वास माई भार वेद आणि वतरार माई जीवन यात्रा संप जावच प्यारे भाईयो। हानू छ काई मको। पल म्हणजे पापणेर लटा हेट ऊपर येद आणि वतरार माई जीवन यात्रा संप जावच। हाव, हाव, हाव। हाव। ओर सारू मनक्या, हाव। जरा ध्यानेती रा रे, विचारेती रा, आचो काम करन जावा, आचो काम करन। घडीरो छेनी भरोसो। घडीरो छेनी भरोसो। नटकरन जलमा रे माळो। माळो करन छेना रे काळो। याडी लार छेना जायेरो। जाईच माया। एक दन जायेवाळ वाया। बेटी मंडळीन मातो केरो। ये भजने बद्दल हमारा मनोहर नाईक मित्र मंडळ, हा, लिंबाळ तांडा, ये सेरे सामुती, मित्रे सामुती 51 रुपया सप्रेम भेट दे मायचा। धन्यवाद। हा, उंदुरे सातोसात। हा, जनाबाई भीमराव राठोड। ये, हा, हमारे मामीर बोडी ओर सामुती सुद्धा ये मार भेने सामुती झिलकरी जोडीन 51 रुपया सप्रेम भेट दे मायचा। धन्यवाद। चिल्लर वही लको, नी तो मार कन लान दो। महाराजेर भजन वेतो म के दो छु। करताळी भजन केरो भिया। घडीरो छेनी भरोसो। घडीरो छेनी भरोसो। एकेला रसे नजर जाणो। पुन्हा छेनी गोविंदारे आणो। ओरे सारू रचना केरो। घडीरो छेनी भरोसो। ओ, आज हमार मामी यात्रा। हा, 1-1 रुपया करतानी आवडा बोलो घर कमाई। हाव, निधन वेगो। हाव। हाव। आज छोडतानी चलेगी। धन वेगे निधन म्हणजे वर हिशरो धन। आज संपगो महाराज। हा, सौभाग्यवती आशाबाई विठ्ठल राठोड ये मार भेने सामुती झिलकरी जोडीन 21 रुपया सप्रेम भेट दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। तेरे दन गे मामी ना रे, मामी चलेगी छोडेन। ए छोडगी घर दारेन रे, ओजी बेटा बोडीन। वा, वा। कनाया इज होतो फरन। ए भिया, तेरा दन गे मामी ना रे, मामी चलेगी छोडेन। छोडगी घर दारेन रे, ओजी बेटा बोडीन। कनाया इज होतो फरन। आज देखा थाम। फर फर मंडपेमा देखू रे माता दिसेनी रा। फर फर मंडपेमा देखू रे माता दिसेनी रा। शाबास, दिसेनी अब। आज 13 दन वेगे। अब दिसाव। दुःख भांडवली आहे संसार, हो। सुखाचा विचार नाही कोठे। हाव, हमार माता जन्म देवाळ माता। हाव, जेने याडी बाप छ। हाव। जेने घरी याडी बाप छ मित्र हो, से बेटे जेने म तमनेती अज्ञान छु। हाव। जेने घरी याडी बाप छ जीवते छ, तमने तीर्थ जायेर गरज छेनी, 33 कोटी देवेर पूजा करेर छेनी। छेनी, छेनी। फक्त याडी बापेर सेवा करो। सेवा। याडी बापेर सेवाती तरसाव मात उंदुन। सेवा करेन काई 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 महाराज। बंगाई म्हालाव केरे। हा, तमार कर्मचारी वाळेर तो म्हणतो आदे याडी बाप। उंदूर काई वृद्धाश्रम मी। वो ठीक छ, आपणेन कशी आता। अहो, आता कर्मचारी येतो म्हणत मत काय कितो। हो। साहेब। आतेर छेनी। आतेर छेनी। हा, हा। करतानी केरच मित्र हो। हा, हा। याडी बापेर सेवा करो। सेवा, सेवा। बाईयो। हो। हाव, सासू ससरी येतो तम सासू ससरीर सेवा करो। ओज याडी बाप छ। वा, वा, वा। उच्चारी धाम छ, कती जायेर गरज छेनी, कती जायेर। कशाला जाता तुला, जवळच पंढरपूर, जवळच पंढरपूर। पच ओरे सारू मनक्या आपल्या हिता जो ऐसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी दैवा देवा पार नाही. छेनी। कशाला जाता दुरण, जवळच पंढरपूर। कती जायेर गरज छेनी, कती जायेर गरज। 13 दन वेगे मामी ना रे, मामी चलेगी छोडे। छोडगी नाती पोते ना रे, ओजी बेटा बोले। कनाया येती होटो फराव। ए, 15 तारीख रो। सातवे महिनाना। 2025 रो। वा, वा। सालेन रे, 25 सालेन। दन वेतो मंगळवार नीरा। ए छोडगे नाती पोते मारे वोजी बेटा। कन्हैया एती होटो परो। ओ! ए भजने बदल हमार शंकर प्रताप राठोड, हा, हमार मामीरो मोटो बेटा, और समती सुद्धा, शेर माहित काही? हा, भीमराव प्रताप राठोड, हा, दुसरे नंबरेर बेटा, श्यामराव प्रताप राठोड, हा, रामराव प्रताप राठोड, हा, तिसरे नंबरेरो बेटा, महेश विठ्ठल राठोड, पोतो, इंदूर समिती 101 रुपया हमार भजन मंडळीन देन आये छ, दिलकरी जोडीन देन आये छ। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। रामराव बापूर आशीर्वाद। चालू भजन सुरुवात। हा, इंदूर सातोसात परमेश्वर रामदास राठोड, माजी सरपंच। हा, हमारी याडीरो पोतो, हरेवाळो खोलगाड का तांडा, उंदूर समिती 51 रुपया। विशाल गुलाब राठोड, पांडुरंग हार्डवेअर, शेनगाव, ये हमारे साहेब समिती सुद्धा, हा, 51 रुपया सप्रेम भेटी देन आये छ, धन्यवाद। शिवदास लालसिंग चव्हाण, हा, उंदूर समिती सुद्धा 21 रुपया। बबन जाधव जवाई, मौजा बंदी, उंदूर समिती 51 रुपया। वामन जाधव जमाई, घेवंडा, उंदूर समिती 51 रुपया। गंगाधर जाधव, हा, गंगाधर जाधव जमाई, विजयनगर, उंदूर समिती 51 रुपया। बळीराम सदाशिव चव्हाण, खोलगाडगा, उंदूर समिती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। शाबास। करतानी केरी भिया, आज हमारी याडी चलेगी, आज मामी चलेगी, केनी दिसेनी आज केनी जा। 13 दन वेगे मामेन रे, मामी चलेगी। ए, तार बेटा याडी ए। ध्यान लगावा ए, ध्यान लगावा। ए हरदा लगानो। नाती पोता रोवा ए, पोता ए रोवा। तू चलेगी हमेन छोडन निया। वा भाई वा भाई वा। आईचा ओटो भराव। ए, तारी बेटी तो यो। ध्यान लगावा ए, डावले मा रोवा ए, डावले मा रोवा। ए सण तेवारेन ओ। याडी कुणाए लावा ए, कुणाए लावा। आज मायेरी आस आज छुटी निया। वा भाई वा भाई वा। कलयाईचा ओटो। आबाल महाराज के लागा, सुमरने को मुख दिया, सुनने को कान, तरने को लीनता, डूबने को अभिमान। अभिमान। हा, ओर सारू भगवानेर नाम लो। लो, लो, लो। हा, भगवान आपणेन हाई नरदेह दिनो छ। हाव। आवडा भलो शरीर दिनो छ। फुकटेर माई दिनो छ। हाई फुकटेर माई दिनो छ गोविंदा। हाव, हाव, हाव। अन ओर सारू नाम लो। लो, हा। लो, लो। सुरत छ तो किरत बढे, बिना पंखे उड़ जाए। हाव। ऐसी लक्ष्मी तीनों दाते में फिरे चली जाए। सुरत चली जाए लेकिन पण किरत कब न जाए। जाए। करतानी, हाव। डपडाला करताळी केर भिया। हा। जीवनेर माई आये छा। हा। पुन्हा पुन्हा आयेवाळ छेनी, पुन्हा पुन्हा आयेवाळ। छेनी। आई बायारो नाम लेलो रे। नरदय कुडीन धोलो, आई बायारो नाम लेलो रे। नरदय कुडीन धोलो। वा भाई वा। हा, हा। ए सेवालालेरो नाम लेलो रे। नरदय कुडीन धोलो, आई बायारो नाम लेलो रे। नरदय कुडीन धोलो। हा, हा। हो, हो, हो। आई बायारो नाम लेलो रे। नरदय कुडीन धोलो, आई बायारो नाम लेलो रा। ये नरदय कुडीन धोलो रा। सेवा भायारो नाम लेलो, नरदय कुडीन धोलो। जनार वात रेगी महाराज। ये भजनेन सामळताणी हमारे कमलबाई श्यामराव राठोड, ये मामीर दरवाणी इंदुरे समिती 21 रुपया मळच। जनाबाई भीमराव राठोड, ये हमार मामीर दुसरे नंबरेर बोडी इंदुरे समिती 51 रुपया। सोनू राहुल राठोड, हाई पोत बोडी इंदुरे समिती 51 रुपया, 51 रुपया दोई बोडी समिती। करताळी सेवा भायाना आशीर्वाद, श्यामकी मातारो आशीर्वाद। करताळी सेवा भायाना अष्टविनायक का केर छ? हा, सात देवी महाराज। हाव। काळ्या कुंडे पर भीमा नायक जंगलेर माई तप मांडन बेटो सरसी कोळार माई। देख, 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 देख। बेसेर बादेर माई। हाव। 12 वर्ष वेगे नकेर सकवळगे। हा। वळजार बादेर माई। हा, स्वर्गेर माई घंटा बाजेला। हाव। जना वो देवी स्वर्गेती साती देवी आई। आई, आई। आयेर बाद शॉर्टकटेर माई। हाव। आयेर बादेर माई काळ्या कुंडेर माई अंगोळी कीदी। अंगोळी करेर बादेर माई वो उंदरू डिलेर मेल काढी गोळी बणाई। गोळी बणाताणी भीमा नायके कन दिनी। देर बादेर माई भीमा नायक चलेगो घरेन, धर्मणी याडी कन देना को हाई गोळी लेल। हा, लेर बादेर माई धर्मणी याडी गोळी परेशान कर लीदी। करलेर बादेर माई तम शुद्ध भाषाम को तो हमार ठळक भाषा, ये हम रानगटिया। हाव। तमार भाषा हमने नाही, नाही। खन खन लगे। हम भी टाइम पास नाही हमारो। हाव। तो, हाव, उ गल्लेर बादेर माई, हाव, 9 मिना 9 दन याडी पेटेम होगाई। नऊ नाडीरो दूध पराई। करताळी सेवालाल महाराजेना अष्टविनायक केतो आवच, करताळी सेवालाल महाराजेर गजर करा। सेवालाल महाराज की जय। करताळी सेवा भाया। हा, पण आई भायारो नाम लेणू लागच। दे जाव आत्माराव, दे जाव आत्माराव, दरड पांडुरंग भाव, पांडुरंग। मनी नाही भाव, मनी नाही भाव न देव मला पाव, आशाने देव पावत नाही रे देव बाजारचा भाजीपाला। देव हाटे मळेनी, देव जत्रा मळेनी, देव खरेदी करेती मळेनी, देव पाणी मळेनी देव। हाव, जना के लागा आत्मारामेन पूजो, आत्मारामेन। हाव। हाई राम, आत्मारामेन पूजो। येर माई राम छ, ये राम छ, आणि ई राम छ न ओरे माई एक आत्माराम छ। रामेम राम दी। हाव। एक राम, एक आत्माराम। छ बरोबर महाराज? वा। आणि वो आत्मारामेन पूजो। हाव, देव पायाला गेलो न मी, माझाच मी देव झालो। चौघाच्या खांद्यावर गेलो न चौघाला पुरून घराकड आलो, घराकड। सिद्धांत भजन करन वतावचू। हा। करताळी केच। आई भायारो नाम लेलो रे। ए, नामेरो प्याला पिलो रे। नरदय कुडीन धोलो। नामेरो प्याला पिलो रे। नरदय कुडीन धोलो। ओ हो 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 हो। नामेरो प्याला पिलो रे। देख, देख। नरदय कुडीन धोलो नामेरो। कुणसो प्याला? 150 हाय काई? एवढी रो, गोळे रो, मोडा रो बोको। दारू पियो दारू। इरो छेनी मारो। मस्तच। आजी बाट मेले कोनी आमन, आजी पियन लगाडेची। ठीक छे बस। दारू पियो, मारा दारू पियो। वा, खासच मारा। पियो, एकांदी शिशी दी। खूप काही। दारू पियो दारू। हाव। दारू पियो मत करन कोनी मा। काई गरज छे, पीते रो। प्याला पियो हरि नाम का, क्या करो लाल? प्याला पियो हरि नाम का, क्या करो लाल? हा, हा। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल। हाव प्याला। कळो का भजन? राईट। कळो भजन? हाव नी। मस्त, मस्त। माईक एक ना। हा, दारू पियो। पियो। दारू पियो मत करन कोनी, दारू पियो। कुणसो दारू पियो छो? कुणसो? सेवा भाया दारू पीदो। हाव। जेतालाल बापू दारू पीदो। रामराव बापू दारू पीदो। सामका याडी दारू पीदी। हाव। एवढी हमारी। ईश्वर सिंग बापू दारू पीदो। हो। शिवचरण बापू दारू पियो। हो। प्याला पियो, ऊ प्याला पियो। हा, हा, हा। हा, जना जगेर माई सूरत से तो किरेती बड़ी, बिना पंखी उड़ जाए। हो। ऐसी लक्ष्मी तीनी दाते में फिरे चली जाए। हो। सूरत चली जाए, लेकिन पण किरत कब न जाए, किरत कब न जाए। ये भजने बद्दल हमार मोहन रामू राठोड याडी हमार मामीरो देवर, ओर सामती 21 रुपया, गोविंद किशन चव्हाण, हा, उंदूर सामती 21 रुपया। हा, हमार जमाईचं। अरे, म ससरेन अतराच काय? मामा ससरेन अतराच काय? कच्च गोविंद? हा, हा। चटचट दत्तवन बोले काय काम छे, अब्दुल बल दिया आजी। एटीएम नाक देता रे। अरबन अर्जुन चव्हाण, हमार पोतो, ओर सामती 21 रुपया, जीवन काळूराम चव्हाण उंदूर सामती 11 रुपया, बबन लालसिंग चव्हाण उंदूर सामती 11 रुपया, मीराबाई रमेश राठोड उंदूर सामती 11 रुपया, ललिताबाई ज्ञानेश्वर चव्हाण लिंबाळा उंदूर सामती 21 रुपया, हा, पोती, याडीर पोती, हा, वैशाली, हा, शे पोतीच काय? हा, वैशाली काशीनाथ चव्हाण खरदडी, याडीर पोती, ओर सामती 21 रुपया, मनीषा अजय चव्हाण लिंबाळा, हा, याडीर पोती, ओर सामती 21 रुपया, सविता सुनील जाधव विजयनगर, याडीर पोती, ओर सामती 21 रुपया, प्रतीक्षा पंजाब जाधव मौजा बंदी, वो याडीर पोती, ओर सामती 21 रुपया, कृष्णा रमेश राठोड, पोतोच काई? हा? हा, उंदूर सामती 21 रुपया, धनराज हरिभाऊ चव्हाण, उंदूर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। आई भायार आशीर्वाद। हा, चालू भजने सुरुवात। सुरुवात। हा, भायारो नाम लेलो रे। भायारो नाम लेलो रे। ए, प्रभुरो गुण गालो रे। ए नरदय कुडी ना धोलो, भायारो नाम गालो रे। ए नरदय कुडी ना धोलो। हा, हा। ए संत संगते मा चालो रे। नरदय कुडी ना धोलो, संत संगते मा चालो रे। नरदय कुडी ना धोलो। हा, हा, हा। हा, हा, हा। ओ हो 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 हो। संताच्या संगती मिळो मार्ग गती, आकळावा श्रीपती वेणे पंथे. संत आले घरा तोच दिवाळी दसरा. संत चरणी लागताची धूळ, वासनेचे बीज जळूनी जाय. जाय. गळम जायेर गरज छेनी. संत महात्मा आयच आये जे पामणेर. हाव. हा. संत मेळे मा जोरे बंदा. ए संत मेळे मा जोरे जो. वा, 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 वा. संत मेळे मा जोरे बंदा. ए संत मेळे मा जोरे बंदा. संत मेळे मा जोरे बंदा, संत मेळे मा जोरे. ए संत मेळे मा जोरे. संत मेळे मा जोरे. बोलता बोलता अर्थेर अनर्थ वेगो, बेठी मंडळीन माफी मांगूचू, नतमस्तक छू तमार चरणी पर। हा, कोनी, कोनी, कोनी। भजन केरोत भिया। हा, हा, हा। भजन केरोत गोविंदा। काई को? संत मेळे म जो रे बंदा, संत मेळे म रे जो। अबाल महाराज के लागो, हा, संगत चाव, संगत करो आछे की, वाह। बढ़त बढ़त जाए। हा, संगत करो आछे की, बढ़त बढ़त जाए, संगत करो गांडू की। तो घटत घटत आए। हा। संगत केरी करू लागे? पछ आई संत मेळा छ। हो। ये संत मेळेर माई आन भजन सांभळा। वा, वा। जन महाराज के लागो, दुसरे येवणीन काही कळेनी। आटावच पण कळेनी। हा। दिखावच पण समजेनी। हा। हा। मुंडोच पण वाचा छेनी। छेनी। म्हणून भाषा येनी। हा, हा। पछ वीर सारू संत मेळेर माई जाय रिये, तो सुज्ञान ये रिये तो। हाव। पण संघर्ष करो साहेब। वा, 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 वा। तमारे माई जोर छ, संघर्ष करो, संघटना करो, एकजूट करो। हाव। मार तो एक, हा, हरदम समाजेन कूचू। महाराज, गायक आणि नायक, गायक आणि नायक दी मनक्या चाव जबाबदार तांडेर माई। सरळ चालत तांडो। गायकेन ज्ञान देरो, हाव। नायकेन सच्चे न्याय करेरो। शाबास। काय व्यसन मुक्ती येनी, फक्त भानू केतो तार लिंगदरीम काय गो? हाव। मग सारी तांडो एकडी एकलोच छून मग एकडी। हानू वच। आता भानगड छेनी। हाव। आछे मनक्यान खीचच लो। वा, वा। आछे मनक्यान खीचच। हा, हा। खीचच। आचो करेवाळेन तो करे बी विरोधच। अच्छा, अच्छा। करतानी केरच का? झूठे का बोलबाला, झूठे का मुंह काला, सत्य की वाचा बोलबाला। सत्य की वाचा बोलबाला, झूठे का मुंह काला। हाव। हा, सत्य बोलेवाळो तो आज जमेनी ये कलियुगेर माय। जमेनी। हा। चले जाय धन तारा रे, चलवा चलवी मा। वा, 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 वा। चले जाय धन तारा रे, बनवा बनवी मा। चले जाय धन तारा रे। वा भाई वा। ए जगन्या। हो, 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 हो। भजन कळगो नी? चले जाय धन तारा रे। चलवा चलवी मा। चालू पळो मत। चले जाय तारा धन रे। बनवा बनवे मा। चलवा चलवीन बनवा बनवी मत करो। जमेनी, जमेनी। हा। सेन मार हात जोडन कळकळेरी विनंती छ। हाव। म पळो छोडो, म पळो। हा। बाई मत, इंदोरीकर कच फाडून टाकील। हाव। कच बरोबर? राईट कच विचारो। फाडून टाकील। खरो केरो छू। तुझी फाटलेली कोण शिवण? हानू केरो छो नी वो। करली दोनी उंदूर समाजेन एकी दर्शको। हावा। हावा। जरंगे पाटील आहे, जरंगे पाटील। वो पर मार भजन बोली मग दुसरे चान्स। दुसरे बोले, अभी। जरंगे पाटील आहे, सारी मंत्रिमंडळ जरजर कर नाको। डग डग हाला नाको। पंतप्रधान, राष्ट्रपती तो वर हुड्यांग तो धुजरे ते। हाव। संघर्ष, संघटना, एकजूट। वा, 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 वा। करतानी मार भजन छ भिया। चले जाय धन तारा रे। वा भाई, वा भाई, वा। ए, आबेरो काळ विज्ञान आयो रे। विज्ञान हरी दो हुशारी मा। आबेरो काळ आयो विज्ञान रे। रे दो हुशारी मा। विज्ञानेर युग छ। ओ हो हो हो। आज युग कुणसो छ? विज्ञानेरो। हाव। हा, आज ऑनलाईन सारी। हाई मोबाईल, हाई मोबाईल कतरा काम बंद किदो छ? म कूचू तमने मोजो। हाई। हाव। कतरा काम बंद किदो जो कूचू तमने। एक बॅटरी। पहिले बॅटरी। एक घडी। एक घडी। हाव। कती तणी आवतो? एक बोलेरो। प्रेम। हाव। दोस्तानो। उजी आंग। आजी काय करीची, अंधार लगा आज किती किती। हाई मोबाईल, हाई मोबाईल। बँकेम जायेर गरज छेनी। हाव, मोबाईल अंधार लगा। फोन पे, गुगल पे। आचोई करच। हाई छोरी देखेन जायेर गरज पडे देनी। दे मेलो का व्हॉट्सएप पे। सगाई। हाव। पामण जायेर गरज, 5-25 ले जायेर गरज छेनी। बँकेम जायेर गरज छेनी। छेनी। हाव। आप कती जोन कती पिसा लेला, राळ राणे मांग। मांगला ओडी मळ। अंगाडी पोस्टेती आते ते, मनी ऑर्डर येते ते। हाव। पोस्टेती पत्र आता तो ऊ बंद वेगो। हाव। एकमेकेर घर पत्रिका जाय देर। गरज छेनी। न पत्रिका दिने तो, अरे पियो, कमी, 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 कमी बोलो, कमी बोलो। म का बोलरो छु? हा, लाभेची कळ उठे तवा विठ्ठल प्रभू भेटे। मार जीव तर बुडता ये जेन, बुडता ये जेन देखुनिया डोळा, म्हणूनी कळवळा वेतासे। वोपर बोलरो छु म। हा, करतानी म समाज प्रबोधन ज्यादा बोलू छु। हाव। पछ वरसारू सेन मारे एक विनंती छ, कळकळेरी विनंती छ। डीजे बंद करो आया मारे, डीजे। कहा? हा। छिचार अंगाडी नाचते ते पिपीन, पण अब छिचार नाचेर बंद वेगो। हाव। हाव, आज हमारी बाई मेकअप कर करन। मत का काई? एक लाइन काई कचू, एक सारखो कपडा जको, पण काई मनाई नी। एक सारखो कपडा आहे। मॅचिंग। काय ते? Matching. Matching. Matching कर करन। बाईर गजरा। हाव। मस्त, मस्त हसरे तो। वो वायाप कतराक लोक आहे नी। कतरा कतरा जातेर लोक आवच। हाव। सेज आवच न सर्व धर्म समभाव। सेज लोक आवच नी। हा। पछ वगाडे राणेर में दन्ने दो पेरवो। आपली छोरी कुंवारी, आपली बाई बापडी। हाव। हा, ने मान देखू करे। हे, मैं इतना जी, हे डान्स किती मार। मार घरी वाले, हे डान्स, अरे। दी मुचकाडे मेळून तू होते हुबरे पर। तू हुबरन तू बाईर डान्स देखे वाला। जमानो कत चले गोच। हा। मत करो। तम दिटे मारवाडीर बाई एकाने बा। छेनी। भेंजात मारवाडीर, मुसलमानेर। छेनी, छेनी। मराठार। हा, हा। बामणेर। छेनी। कहा हनुवच मार समाजेर माई। सेन खबरदार छ विनंती करू छु तमने, तमार बारक्या बाळकन तमार पग चाटेन लगाडो। तरी म पग चाटीयू। पण असो आगाऊ काम छोडो, व्यसनेती दूर वो, व्यसनेती दूर। ए चले जाए धना तारा रे। बाबा, हा, हा। ए, हाजेरो देव काळ माना रे। बेटा बापेरो दुश्मन। हाजेरो देखो काळ माना रे। बेटा बापेरो दुश्मन। आजेरो देखो काळ मान रे, बेटा बापेरो दुश्मन। वेगो। टाइम वेगो। हानु तो ये जाओ। रेशा रांग जाए जमेनी। तारो वेगो दुश्मन आव। करतानी मारे पुरता टाइम समाप्त वेगो। हानु जाहीर करू छु, 10 मिनिट मन आगावर दिनेवर बदल म आभारी छु। हा, बोलता बोलता अर्थेर अनर्थ वेगो, ये बेटी मंडळी माफी मांगू छु। म बारक्या सो अज्ञान छु, म महाराज नव, ज्ञानी नव, ध्यानी नव, पंडित नव, विद्वान नव, म सांभळे सुमळे भजन बोलू छु। पण मन जे आज म हिंडू करू छु, मन वार काने पर वात आव जको म हाव वात मातेर माई रकाडन, हाव वात पूर्ण म तमारे कने सादर करू छु। म काई गायक, म एखादी कलाकार नव, म एक तमारो एक काहीतरी समाजे सारू म, हा समाजे सारू मरमर करू छु, करतानी आते तानी आय छु। अन मन बलाय छ हमारा अंकुश महाराज, हा राम हमारो भाऊ, ऊ सुद्धा बलायवर बदल म आभारी छु। अरे, अरे, सेवा भाया। डोळी लगी री शीतल छाया। ओ मा बेटो सेवा भाया। काई तोन नींद लागी रा सेवा भाया। वा भाई वा, भाई भाईर जोडी खूप काही सुंदर। अन राम रसिया रे गुरु। हो, हो, हो। हमार प्रेम यूट्यूब चैनल विसापुर, ये आपणेन भारतेर माई, देशेर माई घुमायवाळो, हमनेन कनेती प्रेम देवाळो। अन हमार जे यूट्यूब पे आव जको भजन सामळे सारू टच करते जाओ, मने इंग्लिश विंग्लिश आयेनी। हा, नाडू दाडू म्हणू काही वाहणू बोलली, पण वो जमेनी मन। तो हमारे पुरता टाइम समाप्त को। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।